मनोज तिग्गा, जोन बारला, पूना भेंगरा और महेश बागे ईमन आदिवासी रहता है नहीं, हाले आज हमरे मन के साथ में रहता है। ईमन आदिवासी ना लाए, ईमन आदिवासी के नाम में एक बहुत बड़ा कलंक है। कहीं जैसे हम सताली चाय बागान में जाके कालक जोन बारला जय श्री राम चिल्लाते, तो वहां तो एक तो सांप्रदायिक दंगा लगा के चेष्टा कर रहे जोन बारला। तो ई मन कैसा ना का ई मन आदिवासी के बेचे कर लागिन एक ठो दलाल मन है ई मन। जोहार, मैं आर्यनिका। हमरे उनके बीच में इस समय उपस्थित हैं आदिवासी नेता श्री राजेश लाकड़ा जी, जो कि भारतीय मूल निवासी आदिवासी विकास परिषद कर अध्यक्ष भी है। हमरे में स्वागत जनेल रहे के। सर्वप्रथम समस्त तराई डुवर्सवासी के एवं समस्त भारतवर्ष के आदिवासी मन के जय जोहार, जय आदिवासी, जय जीसु, जय मसीह। तो हमरे उनके बीच में एखन जे राजनीतिक माहौल है पश्चिम बंगाल में, विशेष करके जो राजनीतिक माहौल है और एकर बीच में जे एखन तृणमूल सरकार या भाजपा सरकार, ऐसा बहुत सारा बातें मन आवत है। तो विशेष करके मैं रोरे आदिवासी नेता है कि तो मैं जाने के लिए चाहूँ ना जे बीजेपी सरकार आदिवासी मन कर लेकिन कितना अच्छा है? बीजेपी सरकार आदिवासी समुदाय के लगे सबसे बड़ा दुश्मन या तो घातक है के। बीजेपी सरकार और आरएसएस का जन्म ही हुई है हिंदुत्व ब्राह्मणवादी के रूप में। आदिवासी तो ब्राह्मण नहीं हुए ना, आदिवासी प्रकृति पूजक रहे ना, सरना रहे ना और आदिवासी है कहीं इस भारत देश कर आदि काल से रहेक वाला, जे कि इंडिजिनियस कहल जाएला। तो ई जे आरएसएस है के ई आ है कहाँ से? इकर डीएनए तो हमरे खोजे के जाल से ई मन तो अफगानिस्तान से के आर्य मन है। तो ई आर्य मन कर पार्टी है के बीजेपी और आरएसएस। आज पूरा भारत वर्ष में इकरे चीज के लड़ाई होत है कि ई बीजेपी आज जय श्री राम करके सरकार तक पुग गेलक, आदमी के भ्रमित करके, किंतु आदिवासी के भी ई मन जय श्री राम करके किंतु धर्मांतरण करत है, बहुत बड़का धर्मांतरण करत है। लेकिन एकर में तो खुद जोन बारला, जो कि आदिवासी है के, पुना भेंगरा या महेश बागी में तो आदिवासी है, इमन खुद भी जाएके जय श्री राम कर रहा है। मनोज तिग्गा, जोन बारला, पूना भेंगरा और महेश बागे ईमन आदिवासी रहता है नहीं, हाले आज हमरे मन के साथ में रहता है। ईमन आदिवासी ना लाए, ईमन आदिवासी के नाम में एक बहुत बड़ा कलंक है कहीं और बहुत बड़ा ईमन ऐतिहासिक भूल करे के जाए कि आदिवासी के वजूद के मिटाए के लागिन, आदिवासी के धर्मांतरण करे के लागिन, आदिवासी के हिंदू बनाए के लागिन ईमन आज बीजेपी दल कर कोई एमएलए बन है तो कोई सांसद बन है। ईमन कर जगन हिम्मत है, हिम्मत है आदिवासी मन कर इतिहास के लागिन ऐतिहासिक कोई धरोहर घोषणा कर रहे? इवन बिरसा मुंडा जयंती तक कर भी छुट्टी कर घोषणा, राष्ट्रीय अवकाश घोषित नहीं करे पाए रहे। इकर से का प्रमाण होते कि बीजेपी और आरएसएस और जे अर्जुन मुंडा है के, स्वयं जे जनजाति आयोग कर मंत्री है के, वो आज तक बिरसा मुंडा जयंती कर काले वो छुट्टी करवा के नहीं सकलक? सब धर्म कर जात कर आदमी कर स्वतंत्र संग्रामी मन कर नाम में छुट्टी है, हमार आदिवासी मन कर नाम में काले छुट्टी नहीं हुई? मगर ओहे जगन माननीय मुख्यमंत्री पश्चिम बंगाल कर सुश्री ममता बनर्जी 15 नवंबर कर दिन 2021 से, इस साल से छुट्टी घोषणा कर दिलक। कैलेंडर में भी बन गलक, कैलेंडर में छुट्टी घोषणा कर दे, राज माने राजकीय अवकाश। अच्छा रोरे, जे कि आदिवासी ले खतरा है के बीजेपी कहते साफ तौर से होए के, तो ऐसा खतरा काले बतेला? काली ऐसा काली कि और जगह में भी, जैसन कि आसाम में देखेला, आसाम में भी बीजेपी सरकार है, फिर भी रोरे खतरा के कहते? अच्छा, बीजेपी करे काला जी पार्टी करे ना, आरएसएस कर मोहन भागवत से पूछो ना, जोन बारला से पूछो ना, महेश भागे से पूछो ना, आदिवासी मन का सरना स्थल काठो बनाई दिलक? काठो सरना स्थल बनाई दिलाई? मैं कोनो धर्म के विरोध नहीं करन, मगर मोर धर्म भी सबसे बड़का जनप्रिय है कि आज गिरजा काठो बनाए बीजेपी? वो राम मंदिर बनाए के लगिन पूरा सरकारी खजाना दे दे सकेला, चंदा उठा ले दुनिया भर का पैसा, तो आज गिरजा बनाए के लिए, सरना स्थल बनाए के लागिन काले सरकारी पैसा या तो फंड या तो चंदा उठाए काल नहीं देवे? निमन देवे काम रहे कि नहीं दे रहे? आज मोहन भागवत कौन जगह ने एक ठो गिरजा कर उद्बोधन करे? उनका 10 10 साल केंद्र सरकार का शासन चलत है। नरेंद्र मोदी कौन जगह ने एक ठो सरना स्थल कर, आदिवासी मन का प्रकृति पूजक स्थल के जगह कर लागिन हजारों करोड़ों रुपया दान देलक? दे है? नहीं दे है। लेकिन आसाम में तो आदिवासी मन बीजेपी सरकार के राय खाए। आदिवासी मन लाइन रहे, जैसन हियाँ भी डुअर्स में एक ठो भूल कर रहे हैं, जेकर चलते कमल का फूल खिल रहे। जे एक सांसद जोन बारला के जीता लाई, आज यहाँ अगर आदिवासी बुझ जाता है कि जोन बारला, जैसे हम सताली चाय बागान में जाके कालक जोन बारला जय श्री राम चिल्लाते, तो वहाँ तो एक तो सांप्रदायिक दंगा लगा के चेष्टा कर रहे जोन बारला, मगर वहाँ का औरत मन, महिला मन बुझलाई और वो मन का तो का जय श्री राम लाए, तो आदिवासी है किस, तो जय जोहार का, तो क्रिश्चियन है किस, जय यीशु का कहला खान वहाँ से भाई गए। तो ई मन कैसा ना का, ई मन आदिवासी के बेचे कर लागिन एक ठो दलाल मन है। ई मन महेश बागे, जोन बारला, जोन बारला का तो इतिहास आगे भी है। ये तो डुअर्स के बेच है गद्दार ठो, आगे भी बेच है गद्दार ठो। आज भी बीजेपी जगन आदिवासी के बेचो तो ई गद्दार गो, हाँ, ओकर हिम्मत है। आज जनसभा होते नहीं नागरघाटा में, वो क्रिश्चियन है के जय जीशु कह के संबोधन करक, तो एक तो बाप कर बेटा है गले, मगर हमरे तो एक बाप कर बेटा है कि हमरे मन जय सरना भी कहिला, जय आदिवासी भी कहिला, जय जीशु भी कहिला, जय मसीह भी कहिला। काले हमरे मन जिस जाति से, जिस धर्म के मानिला, हम उके भी सम्मान देविला। मगर तो जोन बारला खुद क्रिश्चियन होई के क्रिश्चियन कर लागे वो, आज बताओ तो कितना सिस्टर बन सके, फादर बन कर ऊपरे अत्याचार के रहे आरएसएस, ओकर जवाब काल नहीं मांगल हो। आज पश्चिम बंगाल में आ है, यहाँ भी वो अत्याचार कर रहे थे आदिवासी मन के ऊपर। पश्चिम बंगाल के बात तो छोड़, आसाम में जनजाति आयोग कर मंत्री है के अर्जुन मुंडा, जोन बारला सांसद है के, हुआ कर मुंडा के काले आज तक एसटी सर्टिफिकेट नहीं मिले। बारला टोटेम के काले आज तक आदिवासी सर्टिफिकेट नहीं मिले। ईमन जब कहे न कि हमरे मन आदिवासी की हित कर लेंगे काम कर रही, तो इंडिजीनियस आदिवासी जे के भारतवर्ष में सबसे पहला पूरा जंगल जहाड़ पहाड़ पर्वत रहे, तो कोई एक ठो जाइत रहे तो आदिवासी रहे यहाँ सर्वप्रथम। उ जाइत के आज तक आदिवासी के दर्जा नहीं देवल जाते आसाम में। ये कौन सा पार्टी का नियम है के? इकर मतलब है कि बीजेपी वहां भी संविधान के नहीं मानत है, जेकर फलस्वरूप वहां आज आदिवासी मन के लागिन एसटी सर्टिफिकेट नहीं मिलते, जो कि हर जगह में, हर स्टेट में हमके उरांव, मुंडा, खड़िया, लोहरा, माली, चीक बड़ा मन सबके एसटी के स्टेटस मिलते। तो जोन बारला काले करके नहीं पारलक वहाँ। इकर से साफ जाहिर होते कि ईमन आदिवासी विरोधी है काय, और जोन बारला उमन कर एजेंट है कि आरएसएस कर एजेंट है। जोन बारला क्रिश्चियन नाले, आज आदिवासी समुदाय जगन में कह दो तो वो गिरजा जाएला, वो दिखावा कर जाएला, वो आदिवासी बात करेला, दिखावा कर लगिन करेला, ताकि आदिवासी के ठैक वोट लाई के वोट लेबो और बीजेपी के फायदा पुगा के आदिवासी के हिंदुत्व बनाबो, हिंदूकरण कर। ये बहुत बड़का एजेंट है के जोन बारला। तो का आदिवासी मन के हिंदुत्व कहे के लिए उमन के ऐतराज है का? पूरा ऐतराज है, पूरा ऐतराज है। आदिवासी हिंदू नाले, और जे दिन डुअस्तरा में आदिवासी के हिंदू बनाए का कोशिश करवाए, वो दिन किंतु आदिवासी मन डुअस्तरा में किंतु बहुत बड़ा आंदोलन खड़ा करवाए। और वो आंदोलन का परिणाम का हुई, या तो हमरे मन वो वंश कर हमरे मन बेटा बेटी है। लेकिन भाजपा तो कही है कि जब भाजपा सरकार हर जगह अभी हर स्टेट में तो ये पूरा हिंदू राष्ट्र ही बनाई दी। आज राजेश लकड़ा कहल मूलवासी आदिवासी विकास परिषद कर मैं अपन गर्दन के रेतुआ के लिए रेडी आहो, मगर कभी भी हिंदू बने के नहीं सकबू मैं। काले मैं आदिवासी हो को, आदिवासी के बेटा हो को, आदिवासी का बेटा हो को, मैं आदिवासी ही रहूँ। और भारत के संविधान भी मोके आदिवासी बने के लिए अधिकार दे। और यदि कोई बीजेपी यदि हिंदुत्वकरण करी तो हमरे मन याद करवाई दो तो बीजेपी करे का के ये भारतवर्ष के जहाँ अंग्रेज मन के चियारी धनुष मार के हमरे मन अपन स्वाधीनता का लड़ाई लड़ रही, स्वायत्त शासन का लड़ रही, आओ एक दिन में जरूरत पड़ी और भी हमरे तीर धनुष लेके लड़ के हमरे मन अपन वजूद कर लड़ाई के लड़ब, किंतु कभी भी बीजेपी कर हिंदुत्व के स्वीकार नहीं करब। मर जाप, शहीद हो जाप, मगर हिंदुत्व कर आगे हमरे नतमस्तक नहीं हो। ये जोन बारला जैसे गद्दार नाली हमरे बेईमान मन हकाय, महेश बागे जैसे गद्दार नाली हमरे मन, हमार खून में डीए में आदिवासी लिखल है और कट्टर आदिवासी है कि हमरे हमरे मन अपने आप के कुर्बान कर दो, कुर्बानी दे दो, किंतु कभी भी हमरे बीजेपी के आगे नहीं झुकब। एखन देखे के लिए मिलेला जे कि न सिर्फ नेता मन है, लेकिन बहुत सारा आम जनता मन भी बीजेपी कर समर्थक हो है, वो मने बीजेपी के पीछे पीछे चल रहा है, तो फिर उमन काले ऐसा भटक जाए। उमन का भटके के पीछे एक उमन का गरीबी अवस्था। उमन के गरीबी कर अवस्था के सलूशन नहीं करके इमन के धार्मिक सॉल्यूशन करल जाते। आज बीजेपी सरकार आदिवासी में कौन सा प्रकल्प लाइन है? ये बीजेपी सरकार है कि 2018 साल में एट्रोसिटी एक्ट के खत्म कर दे रहे। हमार 14 भाई मन शहीद होला गोटा भारतवर्ष में, तब जाके ई कानून आज यथास्थिति में ही। आज मत ई भी कहब, आदिवासी के जय श्री राम नारा लगवाए के लिए मजबूर के रहा। एट्रोसिटी एक्ट के अनुसार आइनीय दंडीय अपराध है के काले तो मजबूर करथिस के को धर्मांतर प्रयोग करके लिए, आदिवासी के वजूद से खिलवाड़ करथिस। तो संविधान में जो अधिकार दे एट्रोसिटी एक्ट कर, ओकर खिलाफ में इमन काम करत है। इकर लगे हमरे कहते तो वोट सिराइक देनी। ई जोन बारला, महेश बागे, ई मनोज तिग्गा, पूना भेंगरा का घर में लाख लाख आदिवासी लेके जाबू। ओकर से घरे नहीं, वो बॉडीगार्ड में ना है, AK-47 धेर के, सीआरपीएफ, टीआरपीएफ के तोरे के बचा के नहीं सकुई। काले हमरे मन आदिवासी कर वजूद के लड़ाई लड़। कितना का गोली मारी? ब्रिटिश भी गोली मार रहे हमनी के। 20,000, 25,000 हमार पुरखा के मार के सिरा रहे। ये बीजेपी सरकार कितना जन के गोली मारी? हमरे भी इनके नहीं छोड़ब। काले ये लड़ाई ठो के आदिवासी का लड़ाई, जब उके उ हिंदुत्व के लगे जब लड़त है, हमरे मन के अधिकार है के आदिवासी के लगे लड़े के। और हमरे मन योद्धा मन है के हमरे मन ना किने के सकबाई, ना बेचे के सकबाई। हमरा जोन बारला जैसे, जोन बारला के इतिहास का पहले भी तो बेची गद्दार ठो। नहीं बेचे के नहीं बेचे, बताओ तो। बेचे, बेचे। हाँ, ये गद्दार तो पहले भी बेचे आदिवासी के और भी बेचे। ये अखन हिंदू मन जगन, आरएसएस जगन बेचे, मोहन भागवत जगन बेचे बेचे। इकर किंतु जवाब हमरे माकूल जवाब दो। अच्छा, भाजपा सरकार कहते जब वो सत्ता में आवी तो कुछ ऐसा सुने के लिए मिले कि संविधान भी बदली। एकदम सही कहे थे। संविधान के बदले के लागिन तो ई आज का करत थे, ऑटो संविधान चेंज हो जे। ऑटो जैसे ऑटो हमरे कोनो चीज के करके रख ऑटोमेटिक होवेला, उकरे है कि एक ठो आरक्षण सरकारी प्रतिष्ठान जितना भारतवर्ष में रहे, रेल, हवाई जहाज, बैंक, ये सब के प्राइवेट कंपनी में दे दे के मतलब ब्राह्मणवादी पूंजीपतियों के हाथ में देवे के मतलब वहां प्राइवेट में कोनो जगन आरक्षण नहीं रेल। संविधान में नखे ऐसा प्रावधान कि प्राइवेट कंपनी में आदिवासी के, शेड्यूल कास्ट के, शेड्यूल ट्राइब के, ओबीसी के, माइनॉरिटी के कोटा दे के पड़ी। प्राइवेट में नाखे से ले नरेंद्र मोदी और आरएसएस, मोहन भागवत ईमन ठंडा दिमाग से ये खेल के खेल है और सबके प्राइवेट कर दो है। प्राइवेट करल से आदिवासी में क्या करबे? एसटी सर्टिफिकेट लेके जाबे, हुआ काम मिली, नौकरी मिली? उ कागज के जला के, पोड़ा के फेंक देवे, चीर फाड़ के और आदिवासी मन मजबूरन होई के जनरल कास्ट बनबाई। जनरल कास्ट बनबाई मतलब हिंदू बनबाई। ई है के गंभीर षड्यंत्र सेले तो मैं तो कहत हो, बीजेपी के विरोध में जरूरत पड़ी मोके हथियार उठाए तो हथियार भी उठाबू। तो रोरे का कहे के चाहिए कि डुअर्स तराई कर आदमी मन के जोन बारला से खतरा है? एकदम खतरा है के जोन बारला आदिवासी नाले, महेश बागे आदिवासी नाले, मनोज तिग्गा आदिवासी नाले, पूना भेंगरा आदिवासी नाले, आदिवासी रहता है नहीं तो आज हमारे साथ में रहता है। आज जे आदिवासी के वजूद के खत्म करते थे, आदिवासी के हिंदू बनाते, आदिवासी के आरक्षण खत्म करते, से राजनीतिक दल में जाके बैठ के मन आदिवासी कैसे कह सके ना? ये जोन बार लाकर एसटी सर्टिफिकेट छीन जाई आवे वाला दिन में। उकर बेटा जो एक ठो नहीं, उकर भी एसटी सर्टिफिकेट नहीं बनी। बीजेपी यदि पूरा भारतवर्ष में क्षमता में आला खाले, पश्चिम बंगाल में आला खाल भी जोन बारला का बेटा हारकर एसटी नहीं रही, पूना भेंगरा का बेटा बेटी के एसटी नहीं रही, महेश बागे का बेटा बेटी में एसटी नहीं रही, मनोज तिग्गा कर एसटी, एससी एसटी नहीं रही। ये जो 5 ठो सीट है हमार पांचवी अनुसूची के तहत डुअर्स में रिजर्व सीट है, ये रिजर्व सीट भी जनरल कास्ट सीट हो जाए, ओपन सीट हो जाए। से गरीका ईमन लड़े के पारबा इकर बेटा बेटी मन? कहे का मतलब है कि सबसे बड़का ऐतिहासिक भूल ई आदिवासी नेता मन जो अपने आप के बने ना, ईमन करे के जाते। मैं तो कह दो आज भी ईसन यदि अलग परिस्थिति हथियार उठा के लेके भी लड़बू मैं, मगर मैं मोर आदिवासी के बचाबू। मैं मोके अरेस्ट कर लग, पुलिस जेल में ढुकाई दो, मोके कोनो फर्क नहीं पड़ी, किंतु सच्चाई के दबाई के नहीं सकबाई। उमन हमने के गोली मारबाई, हमरी भी चारी धरू मारो। हमार पारंपरिक हथियार चियारी धनुष लेके हमरे सब कोई लड़ब। किंतु एक आखिरी सवाल मैं जाने चाहूँगा जे कि भाजपा सरकार अगर आवत है तो यहाँ एनआरसी लागू हुई तो एकर से आदिवासी मन के कोई खतरा है? सबसे बड़का आदिवासी का नुकसान है। आदिवासी यहाँ कर आदिकाल कर भूमि पुत्र है। कहीं एट्रोसिटी एक्ट के मुताबिक आदिवासी के बेइज्जत करे के भी एक ठो सजा हके, हके कि नाले? तो आदिवासी से एनआरसी के तहत क्यों कागज पत्र मांगल जाए? पूर्व काल से यहाँ भारतवर्ष कर हमरे माने के यहाँ बासिंदा हमर से कागज पत्र मांगे आदिवासी के बेइज्जत हके, अपमान हके, संविधान कर अपमान हके। और ये अपमान कर साथ देवे वाला जोन बारला, मनोज तिग्गा, महेश बागे, पूना भेंगरा जैसे व्यक्ति मन हकाय वोट कर बाद ई मन के नहीं छोड़ब हमरे। आज सामान के माध्यम से डायरेक्ट कहो तो अरेस्ट करेल करी कितना दिन करी मुके? 90 दिन जेल, 100 दिन जेल, बैठक ले रेडी आहो, किंतु तोहरे मन के गद्दार मन के नहीं छोड़बो। अरे इतना बात याद रखबा, राजेश लकड़ा जब के को धमकी दे है वो धमकी पूरा करके छोड़ेला। और ई बेर काले की राजनीतिक माहौल है, वोट कर जे माहौल है, ई बेर का अपील करे के चाहेला आदिवासी समाज से? आदिवासी समाज जगन मैं एक तो अपील करे के चाहना, बीजेपी है के आदिवासी कर विरोधी पार्टी, आज तक आदिवासी ने कोनो काम नहीं कर रहे हो, उल्टा हमार एट्रोसिटी एक्ट के भी खत्म कर दे रहे और अखन हमार आरक्षण के भी सरकारी प्रतिष्ठान के हटाए के निजीकरण से हमार आरक्षण खत्म। से समस्त माई बहन आयो आबा दीदी मन से एक ठो रिक्वेस्ट है, बीजेपी हमार आदिवासी कर कभी भला नहीं करी। भला करे वाला एक ठो पार्टी है जे काम करे अखन तक, से ले मैं ओके भला कहो तो ई भी बुरा करी तो मैं भी ओके कहबो बुरा कही रे। जैसे ममता बनर्जी टीएमसी पार्टी आदिवासी मन ले बहुत उपकार कर काम करे। आज केहू हर चाय बगान में 5,43,000 का घर स्थायी घर केहू दे ले तैयार है। यही राज्य सरकार वहाँ आसाम में भी एक बीजेपी कर वहाँ काला चाय सुंदरी योजना नहीं देवत है, काले नहीं देवत है वहाँ। मगर ये पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी आज 3 लाख चाय श्रमिक के स्थायी घर स्थायी जमीन कर पट्टा देवत है। साथ साथ आदिवासी छोआ मन के बेटी छोआ मन के लागिन प्रत्येक महीना सरकार बनी हले 1-1 हजार रुपया हाथ खर्चा देबू कहत है। बिरसा मुंडा का जनजाति के छुट्टी घोषणा कर दिलक, ई है कि आदिवासी की इज्जत दे है। करम पूजा कर छुट्टी दिलक, ई इज्जत दे। हिंदी कॉलेज बनाए दिलक, इज्जत दे। 150 ठो सादरी भाषा के स्कूल खोल दे है, पास कर दिलक। कुड़ुक भाषा कर मान्यता दिलक, अलचिकी संताली भाषा कर मान्यता दिलक। पंडित रघुनाथ मुर्मू यूनिवर्सिटी खोल दे है। सब आदिवासी में लगे इतना काम कराला कोई भी सरकार कोई भी पार्टी एक तो अखन तक मैं टीएमसी पार्टी के मानो ना, कई रे सेले करो ना कहो तो बीजेपी हमार विरोधी पार्टी है के सेले सब कोई जहाँ अखन 5वां दफा कर 6ठा दफा 7वां दफा कर चुनाव हुई वोट हुई वहाँ आदिवासी मन टीएमसी छोड़ के कोनो जगह वोट नहीं देबा, सिर्फ सिर्फ जोड़ा फूल चिन्ह में वोट देबा और बीजेपी के साथ में लड़ाई लड़े के लगन तैयार रहा। काले ये और भी यहाँ पर हमरे का राज्य में अशांति करे कर कोशिश करी और इस सांप्रदायिक दल के जैसे अंग्रेज के खिलाफ में हमरे मन लड़ रही ये बीजेपी से साथ में भी अब आदिवासी के बचाए कर लड़ाई लड़े के इसलिए वोट में जोड़ा फूल चिन्ह में वोट देवा। वोट के पश्चात हमरे मन भी इस पार्टी के बंगाल से बेदखल करे के बीजेपी के। सो धन्यवाद, हम इनके साथ में जुड़ल रहा इस समय श्री राजेश लाकड़ा जी और मैं आर्यन का डुअस तक से।